दारेमा सद्बुद्धी द, खरो ज्ञान द, अज्ञान छेटी कर द। बस अतरा तू ध्यान द। ई जीव मायामा भुलो हरदा छेनी प्रभु भावना। बीर बेटामा मान पाणीमा पूरी करू केरो कामना। पण जे भजो तारे नामेना संसारेमा ऊ धन्य छ। नामेम आनंद तारो, बस याडी बापेरो पुण्य छ। बस याडी बापेरो पुण्य छ। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। सगुण मारे। आत्मरूपी गणेशु केलिया स्मरण, सकळ विद्येचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरुचे। स्वर्गीय मातोश्री कमला याडी इंदुरी 13वे पुण्यस्मरणे पाहावे आपण सर्व सोयरेबाई, नातेवाईक, गणगोत आणि कविजन। यात सुंदर असे प्रकारे नामस्मरण चालू छ। जीवनेम रतेन आपण केना के, ये संसारात सेती श्रेष्ठ तो ईश्वर नाम छ, ईश्वर भजन छ। भगवान सर्वोत्तम छ। प्रत्येक जीवी जीव वास्तव्य करच। एक आत्मा हमारा माईती चलेगो। हा, वो आत्मारो दुःख प्रत्येक जीवीचा आणि जायवाळा आत्मार परिचय जर के, तो एक याडी संसार माईती गी छ। आणि याडी जर ये संसार माईती केणो, तो महाराज एक अधिकारी, घरेमेर कर्तापणा, घरेमेर सुख, घरेमेर आनंद, घरेमेर वैभव, ये जेरे पुटे लार छ, ओर नाम छ याडी, ओर नाम छ। याडी, वा, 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 वा। ओर नाम याडी छ। हा, याडी छ। आणि याडी जागा कोई भरण काढ सके नाही। हा, हा, याडी जागा भरण निकळे नाही। सर्वप्रथम विधाता, जना एक वेळा धूळ खादो करतानी याडी ऊपर आरोप आय। यशोदा आणि कृष्ण कान पकड दी। आणि कान पकडन केरी छ, मुंडो वगाड। तू धूळ खादो। खादो। मु केरो तो याडी, म धूळ कोनी खादो। तोन दादा काहीतरी खोटो केरो छ। वा, वा, वा। आणि कोनी कोनी, तू धूळ खादो छी। याडी कान पकड मेली छ। अनंत कोटी ब्रह्मांड नायक। नायक शाबास। भगवान, वोर कान पकड मेली छ। अब तमको भगवान मोटो की याडी मोटो? हा, याडी मोट छ। भगवानेर कान पकडेवाळी याडी। भगवानेती बी मोट छ माय बाप। हा, अच्छा, अच्छा, अच्छा। वो याडीना, वो बापेना हम जर वळख लिया। हा, वा। तो आज हमेन कुणसी प्रकारे हमार साधन बाकी काही छे। क्या बात। हमेन काही करे गरज छेनी। हमेन कुणसी तीर्थयात्रा जायेर गरज छेनी। हमेन कुणसी प्रकारे जप तप करेर गरज छेनी। छेनी, छेनी। तमेन मालूम है पुंडलिक काही कोनी किधर परमात्मा वना प्रत्यक्ष। कर्म तुम्हारा अच्छा है तो किस्मत दासी, मन तुम्हारा साफ हो तो घर मेंच मथुरा काशी। करतानी ये प्रसंगी वो जे याडी बाप मथुरा काशी सर। गीतार आधारित एक भजन करूचू नानक्यासो। आणि मार वेळ येतूचू। जगेमा सुदो सुदो चालो मुंडेती, मिठो मिठो बोलो जगेमा। नाशिवंत देह तारो, का करीची घन। तम काई लाये ते जको तमार गमागो। काई लाये ते बी कोनी। काई ले जातू बी आयेनी। पण तम मात्र उदास का रो छो? शाबास। कारण हम जे लाये ते वो प्रारब्ध करन फेर नाके। शाबास। आणि नवीन कर्म करतानी ले जारे छा। माऊली, संसारेम अतरा मोठो दुःख छ की ई दुःख वो तारे पर चालेवाळे लोकून मालम छ। वो तारे पर चालेवाळे सुद्धा, वोन सुद्धा काही गम छेनी, पण संसार ई तारेपेक्षाही कठीण छ। ये माई जरा ई जीवात्मा आ जावच नी, तो ये भ्रमे म अतरा पड जावच की वो खरे सुखेन भूल जावच। आणि वो सुखेन भूलन भाई भाई ओळखरो कोनी छ। ऊ धुरा सारू लढरो छ। याडी बापेन मतलबे सारू नाळी कर दिने। वो काही शिके पडे लोकूर याडी बाप गृहस्थाश्रमेम छ। शाबास, शाबास। काही शिके तम? येन सुशिक्षित कच। सुशिक्षित तो ज्ञानेश्वर माऊली होती। हा, ज्ञानेश्वर महाराज। की जारी जग ओपर आघात किदो आणि वंदु सालू या खळाची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, हुता परस्परे जोडो मैत्र भाव। जे दुःख दिले, हे भगवान, येतून सगळे काढायचे दुर्बुद्धी बदला। शाबास, शाबास। घणे दुःख भोगे बाबा। आणि हा तांडेवाळेती सदर छेनी, भाईती सदर छेनी। हा, हा, हा। याडी बापेती सदर छेनी। अरे मत कोनी। और भारत श्रेष्ठ ये जगेम जन्मेर नंतर हमेन गीता मालम छेनी, छेनी। हमेन ज्ञानेश्वरी मालम छेनी, मालम छेनी। हमेन संत मालम छेनी। छेनी। व्यसनेम गर्क वेतानी हमारो जीवन व्यर्थ गमारे छा। हा, व्यर्थ गमारे। आणि कारण गीता कच, जगेम सुदे सुदे चालो। नाशिवंत आत्मा तारो शाश्वत छ, नाशिवंत छ शरीर। कर्म तारे हाते माई छ, जड तकदीर। मनेन शेखावा भूलो मुंडेती। नाशिवंत आत्मा ये शाश्वत छ, नाशिवंत शरीर छ। शरीर छ। पण कर्म तमारे हातेम छ। हा, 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 हा। तम ये कर्मेर आधारेती। आधारेती कर्मेन बदलाता होच, बदलाता होच। मोठे वे सकतो। हा, बदलाव नी बदलाव, कर्म बदलाव। कर्म ही पूजा है तेरी, कर्म तेरी साधना। वा, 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 वा। आचो कर्म जर करियो, करियो तो भलो, भलो छ। वर नाम भक्ती छ। हा। आचो कर्म करियो, वर नाम धर्म छ। शाबास। आचो कर्म करियो महाराज। हा, वा। ओतच श्रद्धा छ, ओतच भक्ती छ, ओतच आनंद छ। वा, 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 वा। आते मारी कर्म चुक जाय, हा, हा, हा। फळ भी गलती राव जाय, हा, हा। संगी। हा, हा। अरे वडीती, और परिवारे वडीती, हा, हा। भगवान सेवालाल महाराज सत्संगी वडीती, हा। याडीने श्रद्धांजली समर्पित करू छू आणि आता जय सेवालाल। जय सेवालाल।